ਹੱਸਦੇ ਜੋ ਚੱਲੇ ਹੱਸਦੇ ਜੋ ਗੁੱਡੀ ਚੜੀ ਮਗਰੋਂ ਇਹ ਆਪੇ ਪੈਰੀ ਪੈਣਗੇ ਖਿੱਚੀ ਚੱਲ ਕੰਮ ਕੋਈ ਸਕਦਾ ਨਹੀਂ ਥੰਮ ਤੈਨੂੰ ਬੱਲੇ ਸ਼ੇਰਾ ਆਪੇ ਆ ਕੇ लोग कहणगे। कैसा फील हो रहा है? बहुत अच्छा फील हो रहा है। काफ़ी लोगों ने मुझसे कहा भी कि आप ये नहीं कर पाएंगे, पर मैंने उनकी बातों को नज़रअंदाज करा और अपनी हिम्मत तोड़ी और ये करा अपने आप पर, अपने माँ बाप के आशीर्वाद पर, और मैंने ये कर दिखाया। और आज मैं एक LPG सिलेंडर का ओनर हूँ। अब जहाँ जाएंगे वहाँ LPG लेकर जाएंगे। बात है, मुझे अपने आप पर बहुत प्राउड हो रहा है क्योंकि मेरे ख़ानदान में आज तक किसी ने भी इतनी बड़ी अचीवमेंट हासिल नहीं करी। ਮਨ ਸੱਚਾ ਸੋਚ ਉੱਚੀ ਮਿਹਨਤੀ ਵੀ ਹੋਵੇ ਜਿਹੜਾ ਉਸ ਬੰਦੇ ਦੀ ਤਰੱਕੀ ਫਟਾਫਟ ਹੁੰਦੀ ਆ ਫਾਇਦੇ ਵਾਲੀ ਗੱਲ ਦੱਸਾਂ ਕੱਢ ਸਾਰੇ ਹੱਲ ਦੱਸਾਂ ਸੱਚ ਦੇ ਤੇ ਭੀੜ ਸਦਾ ਘੱਟ